नमस्कार दर्शक बंधु मु बुलु आपको पुणी थे स्वागत करुच्ची आम अति प्रिय यूट्यूब चैनल प्रैक्टिकल बुलु फार्मिंग दुनिया माध्यम दर्शक बंधु लोकसभा निर्वाचन ओडिशा रे केबे और केउठी हेबो तो संपूर्ण विवरणी जानिबा आपणकर को जिला कमेंट माध्यम निहाती जानबे। तो ये वीडियो माध्यम आपण मैंने जानबे जे केउ जिले में केबे मतदान हबो केतोटी पर्यायर हबो एवं यार फलाफल केबे तो संपूर्ण विवरणी जानिबा कहीं समस्तଙ୍କର लक्ष्य गोटे तो निर्वाचन केबे हब तो फाइनल डेट मध्य आसी जाइए। तो केबे केउं दिन केते तारीख रे आपण मतदान करेंगे संपूर्ण डिटेल्स ये वीडियो माध्यम देखिपारे। दर्शक बंधु आज वीडियोटी टिके अलगा कहीं जेहेतु आम भारतीय नागरिक तो मतदान कर आमर हक मध्य अच्छी जोटा कि आम केते तारीख रे भोट दबा तो निहाती जानिबा दरकार। तो वीडियोटी जदि आपण मानकु भल लगे निहाती आम चैनल को सपोर्ट करने सहित बहुत मात्रा सब्सक्राइब करेंगे। आउ हाँ जो भाई मैंने आम चैनल को नुआ कर देखुं तो निहत रूपे सब्सक्राइब कर दिंतु कहीं एमती नुआ नुआ अपडेट पाइबापी आम चैनल को सब्सक्राइब करूँ। तो आम सदा सर्वदा आम चैनल दर्शक भाई मानक किपर नुआ नुआ अपडेट दबू ताहा जारी रखीचु। तो दर्शक बंधु तो सब्सक्राइब कला बेले ऑल बेल आइकन प्रेस करेंगे जहाँकि फल आम जिते भी वीडियो अपलोड करूँ आपण मान पाखक सर्वप्रथम नोटिफिकेशन जरिए पहुँचीज और आपण मैंने सर्वप्रथम आम वीडियो देखिपारे। तो दर्शक बंधु आसतु देखा ओडिशा रे केउं केउं राज्य रे केते तारीख रे मतदान दिया संपूर्ण विवरणी जानिबा। तो डेरी नक चलतु वीडियोटी स्टार्ट करवा। दर्शक बंधु लोकसभा निर्वाचन ओडिशा रे केबे हेबो तो आपणक जिले में केबे हेबो संपूर्ण डिटेल्स ए वीडियो माध्यम आपण माने जानि परिबे। तो दर्शक बंधु घोषणा है लोकसभा और विधानसभा निर्वाचन तारीख साधारण निर्वाचन पर तारीख घोषणा कले निर्वाचन कमिशन। चतुर्थ पर्याय राज्य रे पड़िबो भोट मे 13 रे प्रथम पर्याय एवं मे 20 रे द्वितीय पर्याय एवं मे 25 तारीख रे तृतीय पर्याय एवं जून 1 रे चतुर्थ पर्याय हेब भोट सेहीपरि जून 4 रे हेब भोट गणना। मोट 7टी पर्यायर हेब 2024 साधारण निर्वाचन। एप्रिल 19 तारीख रे प्रथम पर्याय भोट ग्रहण आरंभ होई जून 1 तारीख रे सरिबो सप्तम पर्याय भोट ग्रहण। एहापरे जून 4 तारीख रे भोट गणति करा जाई सेही दिन ही रिजल्ट प्रकाश पाइबो बोली निर्वाचन कमिशनर घोषणा करिसंती। तेबे दर्शक बंधु आसंतु देखिबा केते तारीख रे केउं केउं जिला सबु मतदान करिवे संपूर्ण जानि नबा। तो मे 13 तारीख रे कलाहांडी लोकसभा एवं विधानसभा पई नुआपड़ा खरियार लांजीगढ़ जूनागढ़ धर्मगढ़ भवानीपाटना एवं नरला सेहीपरि नगरमपुर लोकसभा एवं विधानसभा पई उमरकोट झरीगाँ नवरंगपुर डाबुगाँ कोटपाड़ मालकानगिरी चित्रकुंडा सेहीपरि ब्रह्मपुर लोकसभा एवं विधानसभा पई छत्रपुर गोपालपुर ब्रह्मपुर दिगपहंडी चिकिटी मोहना एवं पारालाखा मंडी। तो सेहीपरि कोरापुट लोकसभा एवं विधानसभा पई गुणपुर विषम कटक रायगड़ा लक्ष्मीपुर जयपुर कोरापुट एवं पटांगी। तो मे 20 रे जदि देखिबा मे 20 तारीख रे बरगढ़ लोकसभा विधानसभा पई पद्मपुर विजेपुर बरगढ़ अताबिरा भटाली ब्रजराजनगर झारसुगुड़ा। तो सेहीपरि सुंदरगढ़ लोकसभा एवं विधानसभा पई तलसरा सुंदरगढ़ बीरी मित्रपुर रघुनाथपाली राउरकेला राजगांगपुर बनाई एवं सेहीपरि बलांगीर पई जब देखिबा लोकसभा एवं विधानसभा पई वीर महाराजपुर सोनपुर लोईसिंहा पाटणागढ़ बलांगीर
ଟିଟିଲାଗଡ଼ ଏବଂ କଣ୍ଟାବାଞ୍ଜି। ତ କନ୍ଧମାଳ ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ବାଲିଗୁଡ଼ା, ଉଦୟଗିରି, ଫୁଲବାଣୀ, କଣ୍ଟମାଳ, ବୌଦ୍ଧ, ଦଶପଲ୍ଲା ଏବଂ ଭଞ୍ଜନଗର। ସେହିପରି ଆସ୍କା ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ପୋଲସରା, କବି ସୂର୍ଯ୍ୟନଗର, ଖଲିକୋଟ, ଆସ୍କା, ସୋରଡ଼ା, ସାନଖେମୁଣ୍ଡି, ହିଞ୍ଜିଳିକାଟୁ। ତ ଯଦି ଆମେ ମେ 25 ତାରିଖରେ ଦେଖିବା ତ ମେ 25ରେ ହେବ ସମ୍ବଲପୁର ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ କୁଚିଣ୍ଡା, ରେଙ୍ଗାଲି, ସମ୍ବଲପୁର, ରେଢ଼ାଖୋଲ, ଦେଓଗଡ଼, ଛେଣ୍ଡିପଦା ଏବଂ ଆଠମଲ୍ଲିକ। ତ ସେହିପରି ମେ 25ରେ କେନ୍ଦୁଝର ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ତେଲକୋଇ, ଘସିପୁରା, ଆନନ୍ଦପୁର, ପାଟଣା, କେନ୍ଦୁଝର, ଚମ୍ପୁଆ ଏବଂ କରଞ୍ଜିଆ। ତ ସେହିପରି ଢେଙ୍କାନାଳ ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ଢେଙ୍କାନାଳ, ହିନ୍ଦୋଳ, କାମାକ୍ଷାନଗର, ପରଜଙ୍ଗ, ପାଲହଲଡ଼ା, ତାଳଚେର ଏବଂ ଅନୁଗୁଳ। ତ ସେହିପରି କଟକରେ ଦେଖିବା ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ବଡ଼ମ୍ବା, ବାଙ୍କୀ, ଆଠଗଡ଼, ବାରବାଟୀ କଟକ, ଚୌଦ୍ୱାର କଟକ, କଟକ ସଦର ଏବଂ ଖଣ୍ଡପଡ଼ା। ସେହିପରି ପୁରୀ ଲୋକସଭା ବିଧାନସଭା ପାଇଁ ପୁରୀ, ବ୍ରହ୍ମଗିରି, ସତ୍ୟବାଦୀ, ପିପିଲି, ଚିଲିକା, ରଣପୁର ଏବଂ ନୟାଗଡ଼। ସେହିପରି ଭୁବନେଶ୍ୱର ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ଜୟଦେବ, ଭୁବନେଶ୍ୱର, ଉତ୍ତର ଏକାମ୍ର, ଭୁବନେଶ୍ୱର, ଜଟଣୀ, ବେଗୁନିଆ ଏବଂ ଖୋର୍ଦ୍ଧା। ତାପରେ ମଧ୍ୟ ଭୁବନେଶ୍ୱର। ତ ଯଦି ଦେଖିବା ଜୁନ 1 ତାରିଖରେ ମୟୂରଭଞ୍ଜ ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ଯଶୀପୁର, ସାରକଣା, ରାଇଜଙ୍ଗପୁର, ବାଙ୍କୀ, ବାଙ୍କିରିପୋଷି, ଉଦଳା, ବାରିପଦା ଏବଂ ମୋରଡ଼ା। ସେହିପରି ବାଲେଶ୍ୱର ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ବଡ଼ସାହି, ଜଳେଶ୍ୱର, ଭୋଗରାଇ, ବସ୍ତା, ବାଲେଶ୍ୱର, ରେମୁଣା ଏବଂ ନୀଳଗିରି। ତ ଭଦ୍ରକ ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ସୋର, ଶିମୁଳିଆ, ଭେଣ୍ଡାରିପୋଖରୀ, ଭଦ୍ରକ, ବାସୁଦେବପୁର, ଧାମନଗର ଏବଂ ଚାନ୍ଦବାଲି। ସେହିପରି ଯାଜପୁର ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ବିଞ୍ଝାରପୁର, ବରୀ, ବଡ଼ଚଣା, ଧର୍ମଶାଳା, ଯାଜପୁର, କୋରେଇ ଏବଂ ସୁକିନ୍ଦା। ସେହିପରି କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ାରେ ଯଦି ଦେଖିବା ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ସାଲେପୁର, ମାହାଙ୍ଗା, ପାଟକୁରା, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା, ଆଳି, ରାଜନଗର ଏବଂ ମହାକାଳପଡ଼ା। ସେହିପରି ଜଗତସିଂହପୁର ଲୋକସଭା ଏବଂ ବିଧାନସଭା ପାଇଁ ନିଆଳି, ପାରାଦୀପ, ତିର୍ତ୍ତୋଲ, ବାଲିକୁଦା, ଏରସମା, ଜଗତସିଂହପୁର, କାକଟପୁର ଏବଂ ନିମାପଡ଼ା। ତ ଏହିସବୁ ଜିଲ୍ଲା ଜୁନ 1 ତାରିଖରେ ମତଦାନ କରାଯିବ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ନିହାତି ରୂପେ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା, ଯେଉଁଟାକି 2024 ପାଇଁ ନିର୍ବାଚନ ପାଖେଇ ଆସୁଛି, ଯେଉଁଟାକି ଓଡ଼ିଶାରେ କେତେ ତାରିଖରେ ମତଦାନ କରାଯିବ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିବରଣୀ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିଲେ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମାରୁ ବି ଭୁଲିବେ ନାହିଁ। ତ ଆମେ ଆଗକୁ ଏମିତି ନୂଆ ନୂଆ ଅପଡ଼େଟ୍ ମାନ ଆମ ଚ୍ୟାନେଲ ମାଧ୍ୟମରେ ଅପଲୋଡ଼ କରିବୁ। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ରହିଲି, ନମସ୍କାର।